नालो गौरांश डालवानी आहे। मां ॿिए दर्जे में पढ़ंदो आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो सनराइज़ कॉन्वेंट आहे। मां हाणे तव्हां सभिनी खे हिकु पोयम ॿुधाइण वारो आहियां। हिकिड़ी हुई बाणी, नांग जी हुई नानी, नांग जी हुई नानी, सादे दर जी हुई दादी, सादे दर जी हुई दादी, सा कुत्ते जी हुई काकी, सा कुत्ते जी हुई काकी, ऐं चीते जी हुई चाची, चीते जी हुई चाची, ऐं भोरनि जी हुई भेण, ऐं भोरनि जी हुई भेण, ऐं हुसीअ जी, ऐं सह जी हुई सेण, ऐं सह जी हुई सेण, ऐं पोपट जी हुई पुफी, ऐं पोपट जी हुई पुफी, ऐं माकोड़े जी मासी, ऐं माकोड़े जी मासी, ऐं हुसीअ जी ससु, ऐं हुसीअ जी ससु, जंहिं ते हले न कंहिंजो वसु, जंहिं ते हले न कंहिंजो वसु। हिकिड़ी हुई राणी जेकी हुई सियाणी, हिकिड़ी हुई राणी जेकी हुई सियाणी, जंहिंजी हुई अबाणी, जंहिंजी हुई अबाणी, अहिड़ी हुई अबाणी, अहिड़ी हुई अबाणी। थैंक यू।